बाबू, ये ब्याह के रुपये कट्ठे करण खातर तो एडी तो लेके चोटी ती हांगण लाग रह्या है, अर ऊपर तो ये 14 लाख रुपये रिकवरी आले करणे, मेरे तो समझ में नहीं आ रही के करूं। समझ में तो मेरे आ रही है, तू इस 14 लाख रुपये आली बात की भूल कोनी पड़न दे। कुकरे इस बात की भूल पड़ जा, ज्यां तै मैं तो देवी देवत्यां का प्रसाद पे प्रसाद बोलण लाग रह्या हूँ। अर यो मेरा खून फूकण का मारया इस बात की घेटी ही पकड़ पकड़ के ना मेरी आंख्यां कै ल्याण लाग रह्या है। बाबू, इस बात नै बिना चप्पल मारे भी समझा सका था। अक चप्पल मारे पाच्छै तेरी जबान रफ्तार पकड़ै है। एक तो मेरै पहले टेंशन हो रही है, अर ऊपर तै तू आके उसे बात नै नू दुहराण लाग रह्या है, ज्यूकर पेपरां के टेम पर बाळक प्रश्न उत्तरां दुहराया करें। मारूंगा नहीं, और के आला में टेक के तेरी पूजा करूंगा? मेरी पूजा कोनी करणी, मैं तो परी जी में काम चला लूंगा। घर में के चाल रह्या है, के करणा है, एक आधी बार बाळकां पै भी बूझ लिया करै, किमे बात का समाधान लिकड़्या हो तो। 3 दिन का एक के टी-शर्ट नै फंसाई हांडण लाग रह्या है। तेरे भाई या टी-शर्ट तो लिकड़दी कोनी, अर तू बात का समाधान के घंटा काटेगा? बाळक तो तू मन्नै मन्नै लागै है, अर तू तो अपणा आप नै बडला चौधरी समझ रह्या है। मेरे तै बिना बताई लोन ले गया, अर शोएब अख्तर आला बाउंसर की ढाळ अपणा ब्याज मानू सर पा रह्या है, अर फिर भी तन्नै बहू कौण सै, कित की सै, दो नंबरी आला सामान की ढाळ इस बात का जमा नहीं बेरा पाटण दिया सै। बाबू, इस बेरे नै तो गोड्यां रहण दे, जै इन बातां का तेरे ती बेरा पड़वा दिया ना, तो बहू में 70 कमी काढेगा। इब तो 30 तारीख नै ब्याह, बस सीधा आशीर्वाद दे दिए। इस 30 तारीख तै तो मन्नै तलवार तै भी घणा डर लागण लाग रह्या है। के कह देऊंगा 30 तारीख नै? वो इंस्पेक्टर भी 14 लाख रुपये देण की 30 तारीख बता के जा रह्या सै। बाबू, जै 30 तारीख नै अपन 14 लाख रुपये नहीं दिए, कदे वो इंस्पेक्टर अपणे फेरे नहीं होण दे। बेटा, ब्याह आली रात अर बाळक होण आली रात टळ्या नहीं करें। तू एक बार बाजा आळा नै साई दिया, नहीं खड़े टेम पे कोई बाजा बजाणिया भी नहीं पाओगा। बाबू, बिना खुड़के तो ब्याह मैं भी कोनी करूं, चाहे मन्नै किसे के जूत बजवा के फेरे लेणे पड़ जियो। माँ जी, आज तै ब्याह के पूरे 12 दिन रह गए। हाँ? नू बता, बान बैठ के हल्दी मटणा लुआ के न रंग चढ़ेगा, अक तेरा एक गेड़ा ब्यूटी पार्लर का मरवा के ल्याऊं, बता। दारे जी, इन फालतू के फंडां में किम्मे कोनी धरया। ब्याह आले दिन एक क्रीम ल्या के दे दिए मन्नै, उसे नै लगा के तन्नै तो कैटरीना बरगी लागूंगी मैं। ओहो माया जी, मन्नै तो इब भी तू हूर की परी ए लागै है। बस मन्नै तो उनकी डोरी ही फूकणी है ना, जो नौरंग की माँ मरया पाछै गाल में के दो गेड़े मार दिए, लट काढ लिया करदे। ले एक बात दे दिए। आ दे दे, नहीं सामा गंडासा में कोन चढ़ांदा। दिए। दारे जी, यो के करो हो? छोड़ो मेरा हाथ, जब दसरंग की बहू नै देख लिए तो? देख लेगी, आप ही इसे बिना कुआड़ आला कमरा में बड़ रहे हाँ। भतेरे दिन डर डर के ना काळजा कमजोर करवा लिया। ईब जै अपणे बीच में किसे नै टांग अड़ा दी ना, साले नै बांस के मोधा मार दूंगा। मन्नै यो तेरा हाथ नै नेप लेण खातर पकड़या है, किते भजा के ले जाण खातर कोन पकड़या। नू बताओ, कै सोने की चूड़ी बनवाऊं आप खातर? दारे जी, इतना खर्चा करना ठीक कोनी। अर तन्नै मेरे ते 3 लाख रुपये भी देणे हैं अर 14 लाख रुपये रिकवरी के भी देणे हैं। थोड़ा सा हाथ बोच ले, जमा खुला ना होवे। माया जी, मैं तो किते ना पुर्जे तार के धरदा, अर तू कै रुपये किस्त देणे हैं, इस बात का जिकरा करके ना रंग में भंग ना गेरे। इस बात के ऊपर तो नौरंग मन्नै गोडियां नीचे गेर लिया था, अर तन्नै तोड़ण की जगह समझा के छोड़ूं हूँ। आड़े समझिए जै माणस की बीज हो तो। दारे जी, छो का जमा भरोटा हा ठाए राखे है सारी हाण। लुगाई का फर्ज बणे है, जै आदमी गलत चाल रह्या हो तो उसनै समझा बुझा के सही रास्ते पर ल्याण का। तू घणी शिक्षा मंत्री ना पाकै, मन्नै सारे रास्त्यां बेरा है। जै इतनी समझदार होंदी ना तो आड़ै कोनी पावै रे, पहले लोग की रोटी पोंदी पावै रे। जो खुद ए रास्ता भटक रही हो, वा मन्नै के सही रास्ता बताओगी? दारे जी, जब ब्याह होए पीछे भी मन्नै नुए छो में आए गए ना, तो जरूर पहलड़ लोग की रोटी पोंदी पाऊंगी। इतना तो कोई नौकर नै भी छो में ना आवे, जितना आप होण आली बहू नै छो में आण लाग रहे हो। माया जी, नू कंपाट आवड़े बरगा भूंडा मुंह ना बनावे। आज नै मेरा तेरे गैल प्यार भरी बात करण का जी कर रहा था, अर तू इतने रपिये उसते देणे हैं, इतने रपिये उसते देणे हैं, ये जिक्रे कर कर के नै मेरा मूड किते हरामी करण लाग री। नू बताओ, लहंगा चुन्नी खुद चाल के पसंद करके ल्याओगी, अक बिलाता गैल नेप लेके मैं ल्याऊं? बताइयो एक बार, बोलियो। हाँ, बोल पड़े ना। खुद जाके पसंद करके आओगी, अक मेरा पसंद करोड़ा पार के नै मांग भरवा लेगी? बताइए एक बार, बोल पड़े। फिर वो लहंगा छोटा रह गया ना, पिंडी दिखदी हांडेगी। ना बोले। जब फेरयां के टेम पर नू कही है ना, अक इसा रंग का कोन्या ल्या, इसा रंग का कोन्या ल्या, फिर देखिए, बिना भीड़ कुकर रैली काढूंगा तेरी, फिर बताऊंगा मैं। बणा रही है मुंह नै बम्ब। परी जी, आड़ै अलमारी में के करण लाग रही हो? वो जो आपने 1.5 लाख रुपये दिए थे, उनने धरूं थी। रपिये धरने थे तो मन्ने बता दे रे, तन्ने रिस्क ठाणा जरूरी था? 10 रंग आली बहू ने देख ली तो 70 बात बणावेगी वा। जा इस साड़ी ने बदल्या अर बुढ़ी आले लत्ते पार्या, वा घेर में ताण ने हो रही है। परी जी, वो टूम आला बैग आपे ने काढ़या था के? ना, वो अलमारी खोलदी आणी लिकड़ के पड़ गया होगा। अच्छा, कोई ना, ले मैं धर दूं उठा के। परी जी, इसमें टूम थी, वो कड़ै गई? टूम? वा 10 रंग आली बहू पहर रही होगी। रक्षाबंधन का त्योहार था, सारी बहू सजी धजी हांडै थी, उनने देख के उसका भी जी कर गया होगा। परी जी, 10 रंग आली बहू तो सबेरे देखी थी, मंगलसूत्र तो वा किम्मे कोनी पार रही थी। कदे वो टूम आपने तो नहीं? ना नौरंग जी, मैं उन टूमां का के करूंगी? अर मेरा असली गहना तो आप हो। अर आप या बात अपनी होण आली लुगाई के बारे में किस तरह सोच सको हो, अक वा चोर अर लुटेरी हो सकै है? आई सूं उस दिन की दोनों बाबू बेटा धोरै टूसन से लाड़े पड़ रहे हैं। 30 मिनट इस धोरै बैठो, 30 मिनट उस धोरै बैठो। एक तो कदे भी मुर्दा बण सकै है, इस टेंशन नै छोड़ के बटेऊ बणन के सपने ले रहे है। अर यो रूह का न बरण का, इसनै देख के तो राक्षसां की बहू भी डर के भीतर बड़ ज्या, यो भी ब्याह करण के सपने ले रहा है। चाल इब, 11वीं लूट सफल होई, इब 10-15 दिन रेस्ट करके अगले काम का लागणा है। ए छोरी, रुक। तू तो किमे देखी देखी लागे है। इब इस बुड्ढे ते किस तरह पैंडा छुटाऊं? नौरंग कै 15-20 मिनट होश नहीं आवे, इसी चोट मारी थी, कदे वो उठ के नहीं आ जा। बोलदी कोनी है, के अक्षर सिमट गए तेरे? ससुर जी, मैं वा परी हूँ। ससुर जी? हाँ? अच्छा, जिस गैल नौरंग भूखा तिसा रह के ना ब्याह करण की तैयारी कर रहा है, वा परी है तू? देख ले गंदा, इतनी सुथरी बहू सै, फिर भी दिखाण की आँख कोनी भरी। बता, मैं के इसका किमे तोड़ूं था? बेटी, ब्याह सर पा रहा, अर तू बिना फेरे ले इस गाम में के करे है? ससुर जी, मैं तो आपके बेटे ने बुलाई थी। बेटी, ये खानदानी परिवार के लक्षण कोनी। ब्याह तै पहले बहू का गाम में आण का कोई तुक ए नहीं बणता। जब तेरे गैल किमे ऊंच नीच होगी तो तेरे बाप ने मैं के जवाब दूंगा? ससुर जी, जब माँ बाप हूँ अर तो मैं क्यां ने समाज के रीति रिवाजां ने तोड़ूं अर मन्ने तो मजबूरी में आणा पड़ गया। हैं? बस में कोनी आई? आई तो बस में हूँ, मजबूरी मतलब मन्ने बेबसी में आणा पड़ गया। बेटी, इसाक तो 4-5 साल मैं भी स्कूल के धक्के खा रहा हूँ, मन्ने भी बेरा मजबूरी के हो है, पर मैं तो ज्यां तै उलझ गया ना, मखा आजकल ऊटपटांग जमाना हो रहा है, किसे ने रफड़ के ना मजबूरी किसे साधन का नाम टेक दिया दिखे है। अरे इब तू तेरी मजबूरी बता, जिसने ब्याह तै पहले गाम के जेठ देवरां के दर्शन करवा दिए। वो नौरंग जी ने लहंगे का नेप लेण खातर बुलाई थी। नौरंग जी ने? हाँ, वो तो करया तन्नै बड़ला सनशाइन टेलर ला लिया, उसनै फीता ठा पाछै नुए कोनी बेरा पाटता, अक फुट बड्डा हो है, अक इंच बड्डा हो है। माया जी का अर इस परी का नेप सेम लागै है। नू करूँ, इसका नेप बूझ ल्यूँ, उस्से के हिसाब तै माया जी का लहंगा भी ले आऊंगा। हाँ बेटी, नू बता, नौरंग नै जो नेप लिया है, वा पर्ची तेरे धोरै है कि उस्से नै राख ली? वो तो घरां पाया ए कोनी। पाया कोनी? वो कड़ै शिमला चल्या गया। वो तो घर नै नू कोन छोड़दा, जुकर बांदरी बच्चां नै कोन छोड़्या करै। बेटी, तू और किसे के घरां तो नी चली गई सै? कदे ब्याह होया पाछै लोग ताने मारैं, अक ब्याह तै पहले थारी बहू म्हारै घरां बड़दी हांड्या करदी। ना ससुर जी, आप ए के घरां गई थी और मेरी देवराणी के हाथ की चाह भी पी के आई हूँ। हाँ, फेर तो म्हारै घरां गई सै। अरे इब तू नू करै, तू नौरंग की बहू बणैगी, इस बात का गाम आळ्यां नै बेरा पाटण तै पहले अपणे घरां चली जा। एक बै मुँह देख्या पाछै कोई मुँह दिखाई कोनी घालै, म्हारा कई रुपया का नुकसान हो जाएगा। हाँ, या बात तो सही कहो ससुर जी, ज्यादा देर रुकण में नुकसान तो सही। नुकसान होण कोनी दूं ना, किस बात में फायदा है अर किस बात में नुकसान है, इन्हें बातां का जोड़ तोड़ ला ला के तो ये डाढी धोळी हो रही है। आगे जा तन्नै किमे काम हो जा ना, भ्याणी, मुंडाल, कित्ते आ जाइए, बस म्हारै गाम में ना आइए। अर नू करिए, किसे बूढ़े है टेलर पै नेप दुआ के ना, फोन पै पुछवा दिए। अर ये पकड़ 100 रुपये, पहली बार सूखा मुंह नहीं देख्या करैं। बाबू, बाबू, बोड़िया, बाबू। घरां कोए कोनी, बेरा नी के रोला देखण जा रहे हैं। वा परी जी तो आज आळे कांड खातर ब्याह की तारीख टेक री थी, कदे मेरी बहू बणै थी, कदे बाबू की बहू बणै थी। बाबू, तू जिसनै माया माया कह के पुंजड़ के बंध्या रहा करदा नै, आज वा घर की माया का आंगण सा हुंजर लेगी। तावळा चाल, जा किमे साधन नहीं ठ्याया होगा तो ठ्या सकै है। हाथ करया पाछै कोए साधन आळा नहीं रोकदा। के मैं उन्नै लूट करणिया दिखूं सूं? यो गंदा के करणा हो है? कोए फायदा कोनी डब जाण का। आजा, मैं बताऊंगा तू जिसनै टोहवै है वा कड़ै है। बाबू, तन्नै के बेरा मैं किसनै टोहूं? किसनै टोहवै है उसका नहीं, मन्नै तो नू भी बेरा है, तन्नै वा नेप लेण खातर बुलाई थी। बाबू, यो स्वाद लेण का टेम कोनी, तावळा बता दे वा कड़ै है। इसी तावळ थी ना तो घरां पावर, किसकी गेहूं की टंकी भरवाण चल्या गया था? मैं बहू नै देखण की कहूं ना, जब तो मेरे गेल्या लठ ले लेगा पड़ै है, अर खुद उसनै घरां बुला बुला के लहंगा चुन्नी का नेप लेवै तू। बाबू, तेरै कोए बात सुपने की याद रह गई दिखै है, मन्नै तो किते ना फीता ठा के किसे की बाजू नापी। इसे बात पै तो छो उठै है मेरै, और के बीमारी है? सारी बातां का बेरा पाट लिया, अर फेर भी खुद भोळा बण के ना मन्नै फद्दू बणाया है। अरे, ब्याह तै पहले गाम में बहू क्यूं बुलाई है तन्नै? गाम में मुंह के बिना रुमाल बांधी हांडण का कोन छोड़े के मन्नै? बाबू, पांचवीं में 5 साल स्कूल में जाण तै सवाल तो समझ में आण लाग गए थे मेरे, पर ये तेरे सवाल तो मेरे दो जन्म लिया पाछै भी समझ में कोनी आवै। किसकी बहू बुला ली मन्नै गाम में? और किसे की ना बुलावैगा, बास नहीं देगा अगला। तेरी बुलाई सै परी, मन्नै मेरी आंख्यां देखी सै। बाबू, जब मेरा बाबू सै ना, एक बार मेरी आंख्यां तै और देखण दे कित सै वा। उसनै बहुत बड़ा धोखा करया सै, जान तै मार दूंगा। धोखा तो तन्नै करया है मेरे गेल्या। आप एक खाट पै सोण लाग रे, अर फेर भी तन्नै नू नी बेरा पाटण दिया अक गाम में आज मेरी बहू आवैगी। पैदल तो आई सै अर पैदल गई सै। जब उसनै नू सोच के ब्याह की टाल कर दी, अक ब्याह होया पाछै भी नूए पैदल रास्ता नापणा पड़ेगा, तो कौण सा कुआं में पड़ के उसका पाणी खराब करेगा? ब्याह की टाल तो हो ली, इब तो मन्नै मन्नै नहीं, तन्नै भी गेल्या कुआं में पड़ना पड़ेगा। अरे कमीण, ब्याह की टाल होंदी ए मेरे धोरै फोन नहीं कर सकै था के? वा मेरे धोरै थी, हाथ पा जोड़ के ना मंगलसूत्र पारण की हाँ भरवा दूं रे। एक बात बता, वा तेरे तै फेटी भी कोनी, नू दूरे दूर तेरी चुबारे में चढ़ण की टाल कुकर होई? मैं जाए तै रोया करदा, मखा ब्याह तै पहले बहू गेल्या ना मिल्या कर, ना मिल्या कर। तन्नै इसा ए तो बोलण का बेरा सै, जमी जमाई बात की तरेड़ ही पाट देगा तू। बाबू, मन्नै उसके किते ना सींग मारे, वा लुटेरी थी, मेरे तै ब्याह करण का नाटक कर रही थी, सारी टूम लेके भाज गई। इब तू तावळा सा नू बता दे कड़ै है वा, टूम तो बजेंगी, ब्याह तो गया। टूम भी गई बेटा, 5 मिनट पहले 100 का दे के ना बस की अगली सीट पे बिठा के आया हूँ। मैं जाए था तो रोऊं था तेरा आगे, मखा मन्ने दिखा दे रहा है, मन्ने दिखा दे रहा है। ये बड़े बडेरे नरे अर्थी बनाण के काम कोनी आंदे। अगली किसे चरित्र की है, इस बात का बेरा पाड़न में भी काम आवे है। वैसे भुंडा मुंह ना बनावे, और ले दूंगा। इसी इसी परी बतेरी खुट्टा पड़ाई हांडे हैं। बस हौसला ना तोड़े, मेरे ब्याह में भी काम की फिरकी बनानी है तने। बस। फिरकी मैं कोनी बनाऊं, फिरकी तो वा बनाएगी तेरा और मेरा ब्याह की। अच्छा, फिर तो माया जी खातर जो मन्ने चैन बनवाई थी, वा भी लेगी दिखे है। चल कोई बात कोनी, आजा, जो जा लिया वो जा लिया, इब नू देखांगे रह के गया। बाबू, थोड़ा करड़ा कालजा कर ले, घर में किमे कोनी रहा। बस बेटा, छोटी मोटी बात तो होंदी रहा करे, तू तो मुर्दे ते भी फालतू शरीर ढीला छोड़ रहा है। संभले, तेरा है तो घरां किमे कोनी रहा, मेरी तो माया जी रही रे, ब्याह आले दिन की नू ठोडी पै हाथ धर के बाट देखण लाग रही है। बाबू, एक बार नीचे बैठ, घणी दिल पर ना लिए, कदे आड़े तै सीधा चणिया में ले जाणा पड़े। अरे मैं दिल पे क्यों ल्यूं था, बहू तेरी भाजी। अरे टूम आली बात है, जब ब्याह ते 2 साल पाछे लग जिंदा रह गया ना तो और बनवा दूंगा। बाबू, बहू मेरी मेरी नहीं, तेरी भी गई। बेटा, सद में तै बाहर ले कड़े, किसी बाकी बाकी बात करण लाग रहा है रे। बहू ए तो गई सै, जान तो इब रह रही सै, और किते बैंगड़ी डाल आवांगे बस। बाबू, मैं किते ना सदमे में गाड़ी लेके जा रहा, पूरी बात सुन ले, बीच में बातां का सुए है ना लावे। जो मेरी परी जी थी, वा तेरी माया जी थी, उसके चेहरे दो थे, पर उसका काम एक था, पीना लूटना। एहसास नहीं तुझको। बाबू खड़े हो, बाबू खड़े हो, तू मन्ने संभालने की कहो था, तू खुद एड़े सड़ गया। बाबू, खड़े हो ले। कर दूंगी तुझे पागल, चाहूंगी सनम इतना, दामन ना कभी छूटे, तोड़े ना कभी टूटे।